हक़ीक़त में इनकार दुनिया जी वॾे में वॾी ताक़त आहे। उहो इनकार ई हो जंहिं सुकरात खे ज़हर जो प्यालो पीअण ते मजबूर कयो। उहो इनकार ई हो जंहिं मूसा खां फ़िरौन खे गर्क कराए छॾियो। उहो इनकार ई हो जंहिं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ताइफ़ जी वादीअ में पत्थरनि सां चिकना चूर थियण ते मजबूर कयो। उहो इनकार ई हो जंहिं सरमंद खे उहो चवण ते मजबूर कयो त हा आऊं उघाड़ो रहंदुसि छो त आऊं मच्छीअ वांगुरु आहियां ऐं मच्छीअ खे कोई लिबास न थींदो आहे। उहो इनकार ई हो जंहिं सूर्य बादशाह खे सूर्य जो सींगार बणजण लाइ तयारु कयो। हा उहो इनकार ई हो जंहिं अला बख्श सुमरे खे अंग्रेज़नि जे लक़बनि खे लत हणी गोलीअ जे ख़ूबसूरत मौत खे क़बूल करण लाइ हिमथायो हो ऐं उहा इनकार जी आला तरीन शक्ल हुई जंहिं जीएम सैद जहिड़े माण्हूअ खे अकेले सिर्फ़ पाकिस्तान जे जाबिर तरीन क़ुवतुनि सां टक्कर खाइण लाइ तयारु कयो। आम तरह माण्हू चवंदा आहिनि त लश्कर ऐं ख़ज़ाने खां सवाइ बादशाह थियणु मुश्किल आहे। हिननि जे ज़हन में लश्कर ऐं ख़ज़ानो ख़ारजी क़ुवतूं हूंदियूं आहिनि, पर दुनिया जे नौजवान मर्दनि ऐं औरतुनि जे कुंभट जे ॿूर जहिड़नि दिलनि ते राज कंदड़ इंसाननि जा ख़ज़ाना ऐं लश्कर उन्हनि जे अंदरूनी दुनिया में लिकल हूंदा आहिनि। तारीख़ जे तसलसल जे इन इनकार जे मैखाने मां मूं बि शायदि कोई जाम लिक चोरीअ में पी वरितो हूंदो जंहिं मूंखे हर मरहले ते अज़ाबनि सां मुंहुं मुक़ाबिल थियण जो एॾो शौक़ु बख़्शियो जहिड़ो महबूब जे अणछुयल चपड़नि खे चुमण जो आशिक़ खे शौक़ु हूंदो आहे। मूंसां हूअं त पाकिस्तानी रियासत केतिरा ई वेल वहाया आहिनि ऐं जन जो कचो चिठो आऊं तफ़सीली तॾहिं पेश कंदुसि जॾहिं हीअ मसनूई रियासत पंहिंजे अंजाम खे पहुचंदी।